महाराज की। जड बुद्धि माई जोत जगाजो, सगुणायेन पार लगाजो। मारी बुद्धि माई जोत जगाजो, सगुणाये पार लगाजो। मारी बुद्धि माई जोत जगाजो, सगुणाये पार लगाजो। मारी बुद्धि माई जोत जगाजो, सगुणाये। जड बुद्धि माई जोत जगाजो, सगुणाये। चार खानी वजी चार वाणी, पोसरी छी याडी जीव पराणी। तारे भरोसे प चाल मारी गाडी, सगुणाये नैया पार लगाजो। जड बुद्धि माई जोत जगाजो, सगुणाये पार लगाजो। आओ। मेरी मैया। हाव रे। सेवालाल माऊलीन तू। हाव, हाव। जत वत तारो ध्यान कीदो। कीदो, कीदो। वत वत पावन भी। हा। राजा नऊ मण मिठाई माई झेर घालो, झेरेन पचायवाळ मेरी मैया। हा, वा। झुरी राजार भवसागरे माई नाव अडकायगी, वो भवसागरे माईती, हा, नाव काढेवाळ मेरी मैया। उत्तम। आज तोन विनंती करेचा, हा, ए भवसागरे माईती, ए माया सागरे माईती, ई नौका रूपी गाडी मार परले पार लंगा लेजो, परले पार। जड बुद्धि माई जोत जगाजो, सगुणाये। मारे बुद्धि माई जोत जगाजो, सगुणाये। ए म तो दीन अनाडी पामर। अरे, अरे, वा। काई करू तारो वरणन। आज अंधारे मा जोत लगाजो, सगुणाये। मारे जोते माई जोत जगाजो, सगुणाये। आओ। मेरी मैया, मन एक कळतो एक कळेनी, म दीन अनाडी पामर, काई करू याडी तारो वर्णन। हा, वा। अंधारे मा वजाळो करद मा सगुणाये। मारी नौका रूपी नाव परले कोसान लंगा लेजो, परले कोसान। म तो दीन अनाडी पामर, काई करू तारो वर्णन। अंधारे मा वजाळो करदो, सगुणाये। अय तो जोते माई जोत। माया सागर भरो भरपूर, माया नंदी रोजरो माई पूरा। तारे विना कुण लगावा, सगुणाये। मारे जोते माई जोत जगाजो, सगुणाये। आओ। मेरी मैया। वा रे वा। ई संसार रूपी माया सागर अतोनात भरो छ। हाव, भरो महाराज। येरे माई मारी नौका रूपी नाव जारी छ। हा, जारी, जारी। पण जातू जातू भवसागरे माई नाव डगमग डगमग करी छ। हा। पण ता सत्कार्यारो आधार चावता जन ई नाव। हा, वा। परले कोसान लंगजावाळ छ। अरे वा। माया सागर भरो भरपूर, माया नंदी रोजारो माई पूरा। तारे विना कुण लगाए, सगुणाये। जड बुद्धि माई जोत जगाजो, सगुणाये। नावे माई मा असो भगवंत नाव दिनो छ। हा महाराज। फेर आस नाव दुबार मळेवाळ छेनी। मळेनी, मळेनी। आणि ये माले माई, नावे माई माल। हा। अतरा बहुमोल किमतीरो माल भगवान देमेलो छ। देमेलो। ओरो वर्णन सुद्धा हेवाळो छेई। छेनी, छेनी। पण ये नावेन हा वा। भवसागरे माईती लगान लेजावाळो नावाडी आचो कोनी मरो केताणी। हा वा। काई चाल। आदी वाटे प, हा, ई नाव डगमग करीछ, ई आदी वाटे प नाव धोका खारीछ। कारण प्रभु तोन विनंती करू याडी मेरी मैया। हा। मारी नौका रूपी नाव परले कोसाना चेत्राती लंगा ले जायस। हा। आस खात्री विनंती करताणी। हा। मग आंगेर बहिणेन सुरुवात करू, आंगेर बहिणेन। दयेरो पिंजरो हे गोरे जुना, जलम मळेनी भिया पुना पुना। ये तो दयेरो पिंजरो हे गोरे जुना। ये तो दयेरो पिंजरो हे गोरे जुना। आओ। भिया दयेरो पिंजरा ई हेरोच जुना। हा। जन्म मळेनी मनक्यार असो पुन्हा पुन्हा। मळेनी बापू महाराज। येत देही येई डोळा। हा वा। ऐसा नव्हे या मुक्तीचा सोहळा। हा, बरोबर महाराज, के मेरे तुकाराम महाराज। हा। पाप पुण्य हा वा। करुनी, हा, जन्मा येतो या प्राणी। हा, हा। घणो अति पुण्य कीधो तोई मनक्यारो जन्म छेई, छेनी। अति पाप कीधो तोई मनक्यारो जन्म छेई। छेनी, पच छेनी। सम समान। हा। पच ई आपणे हातेरोच काई सम समान। हा। ज्याने साधविले दोन्ही, त्याच्या इतका भाग्यवान नाही कोणी। बरोबर छे महाराज। कती साधू संत ते संसार छोडो असो कती केच काई कोनी। हा। संसार करताणी प्रपंच करतीन त्याच्या इतका भाग्यवान नाही कोणी। वा, वा। परमार्थ करुनी संसार करती नरक यातना या न चुकती। वा। तम आंगाडी भगवंतेरो चिंतन करन पुन्हा संसारेमा आये तो ओमा फायदो छे। पण संसार करताणी भगवंतेरे वाटेन जाव, तमेन फळ नक्की मळे शिवाय रेवाळो छेनी। छेनी महाराज। केन असो नरदेह असो सुंदर भगवान दिनोच। हा। दयेरो पिंजरो हेरोच जुना, मनक्यारो जन्म मळेनी पुन्हा। वा, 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 हा। एखादी छोरा जन्मो, वो छोरारो आपण वाढदिवस कराचा। कतरा होशीती कराचा। अतरा थाटमाटेती कराचा, अतरा खर्चा कराचा, माऊली मन केरच। कज मत। छोरा मोटो हेगो केन करेचा का, छोरा वयाती नानक्या हेरोच केन करेचा का, न छोरारो आयुष्यमान वाढो केन करेचा? वती नानक्या हेणू करेचा। छोरा 1 वर्षेती मोटो हेगो। वती नानक्या। ईज हेतू नाही, पण थोडा विचार करा। हा। छोरा जन्म वतेती 1 वर्षेन ओरो वाढदिवस किदे। किदे, किदे। 1 वर्षेती छोरा नानक्या हेगो। हा। नानक्या हेगो, नानक्या हेगो। तम देखो। नानक्या वर्ष कमी हेगो। 2 वर्षान तम दुसरा वाढदिवस थाटमाटे किदे वत, हा। छोरा वयती 2 वर्षेती नानक्या हेगो। हम लोग मोठे करे महाराज। येरे विचार आपण ताळमेळ जो लगूस लगावानी। अरे वा। ओ लगूस मनक्यार हित हेवाळो छेनी। छेनी, छेनी। दयेरो पिंजरो हे गोरे जुना। ये दयेरो पिंजरो हे गोरे जुना। दया मळेनी याडी पुन्हा पुन्हा। ए भिया, ये तो दयेती करा, ये तो देवेरो भजन। अन ये तो दयेती करा, देवेरो पूजन। अन जरी जको वेळ होटो आयेनी फेना। मळेनी रे पुन्हा पुन्हा। याडी मनक्यारो जलम मळो ना। मळेनी रे पुन्हा पुन्हा। आओ। आपणो शेषराव भाऊ गयो। हा। तमार हमार माईती चलो गो, दुःख छ, पण काई करिया? काई करिया महाराज, दुःख बक्कळ छ। हिरा सरको मनक्या चले जातो अन पुनर्मिलनासाठी काई लागच? घणो यत्न। म तो कूचू सब काही मळ जाय। याडी बाप मळेनी। तांडरी मळ जाय, सब धन मळ जाय, खेतबाडी मळ जाय। देव मळ जाय। हा, हा। पण मनक्यारो जन्म मळणू मुश्किल छ महाराज। मळेनी, मळेनी। अन मनक्या जन्म मळे शिवाय देव कळेनी, अन मनक्यारो जन्म मळे शिवाय याडी बाप कळेनी, भाईबंद कळेनी, गणगोत कळेनी। इतर येऊन कळोच काई ते कोतम। कळेनी, कळेनी। गधा घोडेन। कळेनी महाराज। बकरा कुकडीन। कळेनी। स्वतःरी याडी बाप कळेनी। कळेनी। कतरा भाग्यवान छा, कतरा पुण्यवान छा आपण। ये नरदेह मा आतानी आपण जर हित करलानी, अशी वेळ चला जाय, होट आये रे कना। वा, वा। मळेनी। आजेरो दन चलेगो। चलेगो। आपणे आयुष्य मायरो अतरा भाग्यवान दन चलो, पुन्हा फेर नजर आयेवाळो छेई। कोटी दिनो कोनी, लाखो अब्ज दिनो तेई मळेवाळो छेई। हा, हा। एक राजा अतरा कमायो, अतरा कमायो, खूप काही संपत्ती कमायो, कती मेलेन जागा छेई। छेनी, छे। पण पुत्र संपत्ती छेनी। हा, वा। पण अब राजा विचार किदो, आवडा संतती केन दे जाऊं, हा। एक गरीबेर छोरा लाव क लागो। ओर नामेती राजा से लग दिनो, पण खाली सहीच। हा। एक क्षण हो, सहीच करेवाळो राजा चलेगो। भारत देशेर डॉक्टर बलाय, बाबा कोटी अब्जो रुपया लो, पण खाली सही करे पुरता जब बापू कोटी कोनी, परतई तले जतरा काई छे, परतई बरोबर जर तम धंधाचा किये हो, तो फेर नजर सही करते पुरता बी एना आयुष्य मळेवाळो छेई। दुर्भाग्यच आपण। हा वा। मनक्या ए देहेर पिंजरो हे घोडे सुनारो, जाये मळेनी रे पुना पुना। ये तो देहेर पिंजरो हे घोडा सुनारो। रे पुना पुना। ए ये जा ध्यान कळा, ओ देवेरो भजन। ये जा धायती घडा देवेरो पूजन। आणि तो जारो जको दन होटो आयेनी कना। ई तो भिया चलेगो होटो आयेनी कना। आओ। तम काचेर भळणी दिटे? दिटे, दिटे। प्लास्टिकेर मोठ भळणी रच। हा वा। ओरे माई पेढा भरन रच। फिट रच। हा वा। दुकानदार किंवा आपण वो भळणी लाय घरेम को तो एक एक पेढा काढे। हा। एक एक पेढा काढे जेतून वो भळणी प मया कराचा। कराचा, कराचा। वो भळणी प प्रेम कराचा। कराचा महाराज। जुजु माई एक एक पेढा काढाचा, जुजु एक एक पेढा काढाचा, भळणी ठाल हेती जावच भरणी। हेगी, हेगी, संपत्ती। जे दन ऊ भळणी ठाल हेगी, हा वा। ओन लजान फेका दाचा। हा। कत? भंगारे मा। भंगारे मा रे। पछो भंगारेम जार बार वेच नाकाचा। हा वा। जो आपणो एक चैतन्य रूपी, हा, पेढार भरणी छ। हा। चैतन्य रूपी पेढार भरणी छ, जो लगू हमारी पेढा एक दन खूट जावच, हा। पछ ई भरणीर समान धय हे जावच। हे जाच महाराज। पछ येन भंगारे समान अंगारेम लजान बाळ नाकाचा। हा वा। पण ई देहे, हा, खूप काई आचो मळोच केताणी देहेर पिंजरो हे घोडे। पुन्हा जाये मळेनी रे पुन्हा पुन्हा। ये तो देहेर पिंजरो हे घोडे पुन्हा। मळेनी रे पुन्हा पुन्हा। ए या, ए ये जा ध्यान कळा बाप वजी याडी। एक दन तुट जाय आयुष्यारी घडी। ई जारी जको होटो आयेनी कना। जाये मळेनी रे पुन्हा पुन्हा। ये तो देहेर पिंजरो हे घोडे जुना। जाये मळेनी रे पुन्हा पुन्हा। अरे ये जा धायती कळा ज्ञान रे ज्ञान। ये जा धायती कळा मान रे पाना। साधू संत रे यम सांभाळो साला। जाये मळेनी रे पुन्हा पुन्हा। अरे मारो पिंजरो हे घोडे जुना। जाये मळेनी रे पुन्हा पुन्हा। करताणी म केरो छूं बापू, दहेरो पिंजरो हेगो रे जुना। हा, दहे मळेनी। दहे मळेनी भिया पुन्हा पुन्हा। अरे वा, बरोबर महाराज, मळच काई, मळेनी। मळेवाळ छेई। हा। खूब असे भगवंतेरे कृपाती मानव योनीमा आयेचा, एर हित करला। साधू संत ऊच के, आबा हमारो रामराव महाराज खूब असो चिंतन मारे, मनक्यारो माही जीव छ। जीव धये जका जीव जीव छ। हनुज के काई? हा, येन काई केणू? सुरेश रामा पवार काई केरो छ? नायकेर कवी। हा, हा, हा। तो सुरेश रामा पवार येंदुर केणो छ की आपणे शेषराव भाऊरे पर कवी जोडे लेरे छ के थाने 51 रुपया देऊन चालू भजने सुरुवात। बापू मारो छोडा चलेगो रे बा, चलेगो रे बा। वो तो बेटा गाई ढावाले मारो या, रो या, ए वनवासी वे। ए बाप मारो छोडा चलेगो रे बा, चलेगो रे बा। ए यो, देखो, बापू मारो छोड चलेगो रे बा, चलेगो रे बा, छातिया फाट छ। आज बेटी काई ढावले मा रोवे या, रोरी या, वनवासी वेगेचा। अने बापू मारो छोडा चलेगो या। चलेगो रे बा, छातिया फाटाचा। ए बेटा बाई ढावाले मा रो रो रे बा, रो रो रे बा, वनवासी वे। ए याडी मारी। ए तो पृथ्वी समान, पृथ्वी समान। बाप मारो। ये तो आकाश समान, आकाश समान। अन रात दन सेवा करू रे बा। करू रे बा, छातिया फाटाचा। ए बेटा बाई ढावाले मा रो रो रे बा, रो रो रे बा, वनवासी वे। ए याडी मारी। ये तो पृथ्वी समान, पृथ्वी समान। बाप मारो। ये तो आकाश समान, आकाश समान। अन रात दन सेवा करू रे बा। करू रे बा, छातिया फाटाचा। ए बेटा बाई ढावाले मा रो रो रे बा, रो रो रे बा, वनवासी वे। याडी बाप, आंबा आमलीरो झाड, आंबा आमलीरो झाड। अन एकाएकी झाडा सुका गो या, सुका गो या। छातिया फाटाचा। ए बेटा बाई ढावाले मा रो रो रे बा, रो रो रे बा, वनवासी वेगे। आओ। जेन साधु संत याडीन पृथ्वी रूप मा देनाके, बापेन आकाशे रूप मा देनाके। एकादी घरेर आंगणे मुंढाग फळेरो झाड देणो, फुलेती लडबडान फळ वन लागणो जना घरे शोभा कस रच। अन अचानक झाड आंगणे मारो सुका जाणो, सारी घर सुनो सुनो लागच। लागच बापू। जो आज तमार हमार माईती, ये घरे माईती, वस्ती माईती, तांडे माईती, स्वर्गवासी शेषेराव, हा। राठोडी चलेगो। चलेगो। दुःख वाटच। हा। केताणी बाप मारो रे तो, ऊ तो बेटा बेटा केतो, घणो लाडा करावतो, बापू प्रेम करावतो, मारो सुनील रे केतो, अन वजी अनिल रे केतो, या बा गुण जे बापू ना देखू रे बा। देखू रे बा, जाजियो फोटा। ए बेटा मारे डावाले बा, रो रो रे बा, रो रो रे बा, वनवासी वेगे। ए बाप बाई रे तो। अरे। मारो सुनील रे केतो, भिया अनिल रे केतो। केतो, केतो। काई लाडा करावतो। बोल। बाई प्रेम करावतो। ऊ तो कहना बहलावतो। ऊ तो ए हाथ फेरावतो। ए या बा गुण जे बापू ना देखू रे बा। देखू रे बा, जाजियो फोटा। ए बेटा मारे डावाले बा, रो रो रे बा, रो रो रे बा, वनवासी वेगे। आओ। साशीज। आवा। अनिल केताणी, सुनील केताणी हाक मारेवाळो बाप। आज जगे माईती डगरगो। डगरगो। जना खरो बाप आज कळो। कळो। जाने आधी जथान अंगाडी कोनी कळो। खरो प्रेम बापेरो आज कळो। आज, आज। हा। बाप बाई रे तो। मारी रेणुका केता। केतो रे बापू। मारी शोभा शोभा केता। याडी सोनाली केता। ऊ तो फोने मा बोलता। याडी सनेन बलावतो। ऊ तो हाटडी ले जावतो। बाई साडलो तरावतो। या बा गुण जे बापू ना देखो ए या। देखू रे बा, जाजिया फोटा। बेटा मारे डावाले बा, रो रो रे बा, रो रो रे बा, वनवासी वेगे। ए बाप ए बाई रे तो। अरे। मारी सुरे गाय केता। केतो, केतो। बाई शोभा शोभा केता। अन वजी सोनीला का केता। बाई फोन लगावतो। बाई सनेन बलावतो। याडी हाटडी ले जावतो। काई लोवडी दळावतो। या बा गुण जे बापू ना देखो ए या। देखू रे बा, जाजिया फोटा। डावारे डावाले बा, रो रो रे बा, रो रो रे बा, वनवासी वेगे। ए यो, ए पति बाई रे तो। मारी राणी राणी केता, काई हाटडी ले जावतो, काई लोवडी दळावतो, काई प्रेमेती बोलावतो। हे या बा गुण जे पती न देखो ए या। देखू रे बा, जाजिया फोटा। ए बड़ी मारी डावाले बा, रोरी रे बा, रोरी रे या, वनवासी वेगे। ए यो। मारी फूल पुलकित, मारी शान दाय केत, मारी कांदा कांदा केत, बाई सनेन बलावा तो, ऊ तो हाटडी ले जावा तो, काई लोवडी धरावा तो, अन याडी पापडी धरावा तो। अरे। हे अब कुण दे भाई ना देखो रे बा। देखो रे या, कन्हैया भाटाचा। ए बेटी मारी डावाले बा, रोरी रे बा, रोरी रे या, वनवासी रे। कतराक वर्णन करेवाळा छां। एकादी हाटे मायरो भाटा छूटगो, फेर नजर होटो आयवाळो छे। आयनी, आयनी। जबानेर बात चली जाय, बंदूकेर गोळी नाही छूट जाय, होटो आयवाळो छे। छेनी। तमारा हमारा मायरो एक पखेरू नाही वडगो, फेर नजर कनाई आयवाळो छेनी। छेनी। म लारज क्यो, कना हर जाय? सण तेवार आय जना हर जायवाळो छ। केताणी भगवंतेरो नातो ई आपणे शेवट जायवाळो छ। केताणी काई? छंद छेनी नामेरो, दय काई कामेरो, छंद छेनी नामेरो। दय काई कामेरो। अरे। छंद छेनी नामेरो। वा भाई वा, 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 वा। अरे छंद छेनी, वा भाई वा, वा। छंद छेनी, बोल, बोल, बोल। अरे छंद छेनी नामेरो। ये तो दुनियामा भिया सब काई मळच। हरी नामे बिना रे सब दुर्लभ छ। अरे ये तो जगे माई ज्ञानी सब काई मळच। राम नामे बिना रे सब दुर्लभ छ। छंद छेनी। हो, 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 हो। सब काई मळ जाव, पण भगवंतेरो नाम मुंडेमा आयसाठी माऊली पुण्याई लागच। झाड लागे महाराज। बहु जन्मा मी पुण्य केले, तो हाच जन्म नरदेह सार्थकी झाले. झाले, झाले। ये मुंडेमा नाम लेसाठी, नि ये कानेमा भगवंतेरो चिंतन सांभळेसाठी लारे काई तो करपा चावच, पुण्य चावच, जना असो भाग्य घडच, न तो छे। म ई करू, हेनी, म ऊ करू, हेनी हो। ये तो जगे माई भिया सब काई मळच। देव नामे बिना रे सब दुर्लभ छ। अरे ये तो दुनियामा याडी सब काई मळच। हरी नामे बिना सब दुर्लभ छ रे, छंद छे। पुरावा जनमेरी हेणु पुण्याई रे। करताणी मुखे माई देव नाम भाई रे। अरे लारेरी जनमेरी हेणु पुण्याई रे। करताणी मारी नाम मुखे माई भाई रे। छंद छेनी वा। अरे वा भाई वा वा। बोल, बोल। अरे केरो उंदीरा रे, हे जावो सावधान। रामकृष्ण गोविंद, वेळो येळो वेळा। ये दहेन भगवंतेरो चिंतन। हा, हा। जो लुगुस हेनी। काया मंदिर को नऊ दरवाजे। हा। काया मंदिर को नऊ दरवाजे, दसवें द्वार में सौ ज्योति रे। अरे वाह। जगत जब तक सो समरन न होती सजनिया, ये आत्मा की शांति रे। अरे वाह, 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 वाह। काया मंदिरे नऊ दरवाजा, अच्छा। दसवें द्वारे में सौ पति रे। हा। जब तक ये सौ समरन न होती आत्मा की शांति रे। हा। जो लुगुस येन नामेरो छंद लगावनी, हा। जो लुगुस ये दहेन किंमत आयनी महाराज। आयनी। अन आयेवाळो बी छे। छे। आज ई कार्यक्रम कशेवास किदे आपण? तेरवीरो कार्य कशासाठी किदे? काई तो जीवन सफल हेणो। हा। जोळीस पंडू राजा यज्ञ मारतो। यज्ञमा, हा, थोडशेकोच पुण्य कमी येतो, ओर बेट बेटा यज्ञ किदे जनावर पुण्य स्वर्गेम घंटा वाजो। हा। तू येरे बापुरे काई तोई कार्यामा किंवा अडथळा काई तो हेणो, ई अडथळा अंगन काई मळणू। कारण अडचण नाणू केताणी आजेरो कार्य भगवंतेरो नाम चिंतन साधू संतेन बलाताणी। आता एखादी तमाशा, एक नाचकाम उदार हे जातो कोनी? ये मुखे माती साधू संतेरे एक एक भगवंतेर नामे चिंतन आजेरो कार्य वोरोच। याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस वोरो बापू। गोड झाला। भगवान वोरो शेवटेरो दाडो सुद्धा आचो। हा। जाणू केन वोरसाठी अट्टाहास करेचा। आज ध्यास करेचा। ओर चिंतन करेचा। हा, ओ करे। केताणी बाप चले जावच, बाप जायर बाद में जबाबदारी भाई पावच। आवच, आवच। भाई चले जायर बाद में भेन वनवासी हे जावच। हे जाच महाराज। वन आसरो धुंडच, आसरो लाभेनी, आसरो धुंडच, आसरो लाभेनी। एरेसाठी छोटासो गीत लेन माऊली नांग चान्स देरच। केताणी भजन कच। यांग आयो दवाळीरो सण रे हिरणा आवाजो लेना। ए यांग आयो दवाळीरो सण रे हिरणा आवाजो लेना। हा। ए यांग आयो दवाळीरो। वा भाई वा, वा, वा। यांग आयो दवाळीरो सण रे हिरणा आवाजो लेना। यांग आयो दवाळीरो सण रे हिरणा आवाजो लेना। ए भाई भेनेरो प्रेम रे विरणा आवाजो लेना। अभी तो भाई भेनेरो प्रेम रे विरणा आवाजो लेना। ए भाई भेनेरो प्रेम रे विरणा आवाजो लेना। चाल, चाल। ई तो भाई भेनेरो प्रेम रे विरणा आवाजो लेना। 10 10 दडिया देखू रे विरणा आवाजो लेना। फेरी मार महाराज। म तो 10 10 गटला देखू रे विरणा आवाजो लेना। वा भाई वा, वा, वा। 10 10 वाटा देखू रे विरणा आवाजो लेना। म तो 10 10 वाटा देखू रे विरणा आवाजो लेना। वा भाई वा, वा, वा। भेनेरो आसो उपदेश भगवान। भाई भेनेरो एकमेके प्रेम रेदो। रेदो, रेदो। ई जीवन बार बार मळेवाळो छेई। क्षणभंगुर जीवन छ। एक दन क्षण छोडन जाणू छ, जाणू छ। भिया पामणो एक दन सेन छोडे जाणू राम। बापू पामणो। भिया पामणो। भिया पामणो एक दन सेन छोडा। ए बाई पामणो एक दन सेन छोडा जा। दये काळेरो दन कुबीर राम। यात काई करो दारो मारो। केना रेणू रे एक दन सेना। भिया पामणो। दये काळेरो दन कुबीर राम। यात काई खरो तारो मारो। अन छोडे जाणू ये। बापू पामणो। केर छ याडी खेत बाडी। पडे जाय बांधी बुंदी मारी। ई तो करारो। भिया पामणो। केर छ याडी खेत बाडी। पडे जाय बांधी बुंदी मारी। ठालो ये। भिया पामणो। केताणी प्यारे भाइयो। हा। खूप असो चिंतन चालरो छ, असो योग पुन्हा मळेवाळो छे। आपण घरमेती महाराजेन बला मेले छा, आपण वो नूर चार शब्द सांभळेल छ। टाइमे अभावी ये ठिकाणी थांबू छू। कुण? हा, माऊली, ये नंतर माऊली उठताणी भजन करिये।